ये वाला निकाल सब देख लो भैया बता। ए जी रुकी ना रुकी ना। तनी बाजार हमर के ले चला बैठा हां बैठा कहां जाता ने केकरा घर के आओ तो अब वो दिन कुल काम कोई नहीं आज भुला गिनी रोज पूछिला हम। हां का पूछेला अब पूछती तला से बैठा ना ते गाड़ी रोकला पर रोकवा तनी बैठा हां बैठा चलो ले चलो हमर के बाजार हाँ, तो देखिए वो काम बाटे हम तो बाजार में जानले हाँ, हाँ। तनी फिर घर पहुंचा दे पहुंचावे वाला तो जिम्मा ना लेब हम। हां हां तारा घर के केहू बोले लगी तब केहू ना बोल जी बस चले के फटाका पाए एगो दवाई लेके चल आओ जी केकरा फाटक पर। ठीक जे अच्छा बाजार में। हाँ। बैठा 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 कहां जाता ने बाजारिए हाँ हाँ कब ले आएगा आई सामने। लेकिन चली ना जल्दी बार बार फोन आवता वहां के केकरा होता फोन। केकर आवता हाँ हर चीज रोवे के जान जरूरी बाटे तो बतेबू तबे ना कहले जाके फंसा उसा देबू हमरा के तो फिर काहे के भाई ऐसा रुपया बुझा दे कि दूध पिए वाला बच्चा भइल बनी का के फंस जेतन दूसरा से ना दूध पिए बच्चे नहीं चलो बैठो। चल जल्दी बैठाई हेलो हाँ हाँ कहाँ बालू। अरे हम मैं अपन खेत और कुल घूम घल लिया तू अब वही रास्ता में बालू। आते हैं जी अब एक मोटरसाइकिल वाला उतरना से आवत है जल्दी है बताओ तू जल्दी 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 कोइले बालू बहुत जल्दी आवा हमरा के ऑफिसो बन जाए के बा कुल काम हम देखे के बा कुल सरसों उरसों कटुओले बने उजो जाए के बा। बस घबराई मत अब तो है रवा तो ऑफिस ऑफिस जैसे बुझा दे कि 24 घंटे ऑफिस में घोरा ही रहता बने हम चारों ओर ताक No, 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 no. का करत रहलू बा। का करता नहीं हां रवा बस आई आई बुलावे खाली अथु रहेला तू बताओ कि 11:30 बज गल हमार 10 बजे का ड्यूटी है 1.5 घंटा तू लेट कैलू हमार प्रॉब्लम कितना। घरवा काम ना रहेला जी घर लड़का फैका बाना खाना दाना देहल बाबूजी के खाना देहल भैंस गोरू देखल हर चीज काम न बात हर चीज निपटाइए के ना आइब हम कि जबे कहब तबे कैसे आ जाइब हम बताई। बात तो सही कहलू हो लेकिन तोहके एगो अपन दिल का बात बताई। हाँ बोली का कहल चाहतनी यही से तो हम हर काम छोड़ के नहीं घर के कहे बात उनको ही लेकिन एगो हमरो काम बाटे आपसे कहल बहुत जरूरी बा। एगो ना तू 100 गो बात कह लेकिन एगो बात हमहू कह देतनी जानलू। वही का कहत रहनी हम पहले तू अपन 100 गो बात हमके सुना ल कौन तोहरा दिल में बात बसल बा वो हमके सुनाओ तो फिर हम अपन दिल का बात तोहके सुनावत हनी। आप जानते नहीं थे मेहरान को काम पहले कुल चीज पीछे होता पहले आपे कही तो हम बाद में कह। अरे ना ही मेहरारून को काम है घरी प्रधानमंत्री आगे कह देले बना कुल है आगे आगे होता आ तू हमारा कहतलू कि पीछे होता। आगे आगे होता जी हाँ मेहरारून के घरी जमाना बा कहीं का कहतन तब। अच्छा तू तनी बताओ का कहल चाहत रहलू हो। बताए ना का कहतन ना तू बताओ का कहल चाहत रहलू हो। अब बताई लेट होता हमारा के हमार ड्यूटी छूटा था हमके नहीं खेल तू तनी बता लो। एक खातिर बोलो नहीं हमारा खातिर क्या भेंट करो का कहतन कहीं मैंने तू का तो कहत रहलू कि एगो हमारा दिल में बा हम तोहरे बतिया सुनल चाहत तनी अपन बता लो। तो सुन ले हमार बात सुनल चाहत रही हो ना। अब हम आपसे प्यार मोहब्बत ना करब जानले कि ना। ई का कह देलू तू तो हमार करेजवे के एकदम चीर देलू। अब हम का कही तू ऐसन ऐसन बात हमके कह देलू। रवा जानत नहीं खे कबो टीवी न्यूज देखिला कि ना कबो यूट्यूब आजकल फेसबुक पूरा इतना वायरल भइल बाटे चारी ओर कबो देखिला कि ना कुछ टीवी या मोबाइल देखिला जानत नहीं का भइल बा बोला यही तेरे दुख प्यार मोहब्बत करे वाला ना अपन मर्दा के ड्राम में काट के आ सीमेंट से प्लास्टर कर दे रही आ पूरा एगो ढोंगी बाबा का संग भाग गइल बिया छिनरी तब का आ भर गाँव ओकर पर ठुकता। तो देख हमनी को ऐसा काम ना कइल जाए हम तोहरा आदमी ले कितना बातचीत करीला हम ही होके दे ये जी ऐसा डराई रहता जननी
आपो तो हमार पति के दोस्त हैं, आपो हमारे संगे मजा एंजॉय या प्यार मोहब्बत करतनी। अगर गांव घर जान जाई तो क्या होई बताई? देखो गाँव घर के ना जाने दे, चलो चली जा आ न जिंदगी में उनकरा पर आँच आवे देव। अब हमार डिप्टी का टाइम भइल बा, ऐसा करो चलो हमनी के चलो। तो धोखाबाज बनी हमार मर्द के धोखा देतनी, हमार संगे मजा लेतनी। जे समय आई तो ये क्या होई बताई? आखिर देखो वो बचपन का हमार दोस्त हो, हम दोस्ताना उनका संगे निभाइला ना। जाना तनी आजकल नेट का जमाना बाटे, चारों ओर एकदम रफ्तार से फैलता। अगर हमार मर्द जी कुल हमार पे इतना विश्वास कैले बा, आप पे इतना विश्वास कैले बाटे, अगर कोनो बात के पता चल जाई तो क्या हो जान तनी ना। अब तो समझ तनी, लेकिन देख वो हमार बचपने से दोस्त रहल बा ना, तू हमार एकदम दिमाग को नट बोल्ट खोल दे हलू। आज के बाद ऐसन काम जेकरा संगे रहल जाला ओकरा संगे विश्वघात ना कइल जाला। हम इतना दिल लड़कपन होके चाहे जो कुछ होके जैसे होके आपके संगे गलत विचार सोचत रही है, हालांकि कैले नहीं की कुछ, लेकिन आज के बाद देखो कान धरतनी आ तोहसे हमार हाथ जोड़ी बा कि तू भी एकदम विरासत अमन चैन से अपना घरे जा, हम अपन ड्यूटी जाई। हाँ जी, हम ये सोचतनी भगवान से विनती करतनी कि आज जौन होइल तौन होइल, अब आगे न कोनो होखे काम। आ जवन अगर कमी बेसी होई तो हमारा पर फोन करिए, रुपया पैसा यार दोस्त समझ के, उनके समझ के अब हम रुपया पैसा घर द्वार जो कुछ अगर तो के चाहिए अनाज पानी हर चीज देंगे। देखा तनी हमारा खातिर कान मौका नाक मौका है हार बनवले बानी, बाहर जाके रहिला, इतना विश्वास के साथ हमारा के छोड़ले बानी। अगर हम केहू के साथ विश्वासघात करब तो का हमार मर्दा पर गुजरे बताई? देखो तू ठीक कहतलू, पति परमेश्वर होला जल्लू, तो तू परमेश्वर समझ के उनकरा संगे एकदम जिंदगी बितैह, केहू और तकिया मत नजर उठा के, ठीक ना? नजर औरतन के नजर झुका के चले के चाहे, ठीक? आज के बाद केहू पर नजर डलिह मत, आ हमहू केहू बहन बेटी पर नजर आज के बाद ना डाले। कह के हम देखल निकल तरी हमके होता ले जाए जात नहीं हम